जी हाँ मेरे भाइयों बहनों, याद रखिएगा वार्ड नंबर 56 से जिला पंचायत पद के प्रत्याशी इंद्रेश राजभर भैया आ चुके हैं। आप सब अपना बहुमूल्य वोट देकर भारी से भारी मत से विजयी बनाए। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुबह सुबह का शेर अकेला सबके ऊपर भारी बा, सुबह सुबह का शेर अकेला सबके ऊपर भारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाजपा पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वार्ड नंबर 56 में मिले सब कर सहयोग हो। कर माटी मंदार हवा कहाँ सब लोग हो, कहाँ सब लोग हो। वार्ड नंबर 56 में मिले सब कर सहयोग हो। कर माटी मंदार हवा कहाँ सब लोग हो। जिला पंचायत सदस्य बनी हो यदवाइन कर पारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाजपा पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुहेल भारती समाज पार्टी के हम भैया नेता। शिक्षित समाज के सेवक हम भैया चहेता, भैया चहेता। सुहेल भारती समाज पार्टी के भैया हम नेता। शिक्षित समाज के सेवक हम भैया चहेता। सब कर आशीर्वाद मिली भइल सूचना जारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इंद्रेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाजपा पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पहली बारी अइले छाई गइले चारों ओरी। सब कर सम्मान करे भैया हाथ जोड़ी जोड़ी, हाथ जोड़ी जोड़ी। पहली बारी अइले छाई गइले चारों ओरी। सब कर सम्मान करे भैया हाथ जोड़ी जोड़ी। ओम प्रकाश कवि दिलीप कहे जनता का बलिहारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के जीत के तैयारी बा। इंद्रेश राजभर भैया जी के